Eka aitarak padri misar sermau sangkan Monta Jesu amkan disti ponna Pun soglia kaskan Pun saci waik borikur tuban Taka kobor askan Partikulan jiwa Jesu asa bawartan poilear distan Upran kumiaun di tanah padrin Partikula ce कुडके केले लाईनीन रावलेल्या सगळ्याच लोकांक वाटून दिले थोडे ओनभाव वाढती ते मुनी पादरीचेर सारखे चावले निस्कोबार जातो थोडे एकठांय जाऊन पादरीक मेवोंक गेले उपरांत कुमियावन दिताना पाद्रीन पार्टिकुलाचे कुडके केले लायनीन रावलेल्या सगळ्याच लोकांक वाटून दिले थोडे होनभाव वाढती ते मुनी पाद्रीचेर सारखे चावले निस्कोबार जातो थोडे एकठांय जावन पाद्रीक मेवोंक गेले Father atas tume sangle partikulan Jesu asamu Zalar kitak tume kudke keल्यात partikul मोडून चार कुडके केल्यात आम्ही सोजमोक ना अजून कुंयच्या कुडक्यान जेजू आसतलो फादर आमकां सांगची तूं फादर पळयता का सांगता सगळ्याच कुडक्यांनी जेजू आसता एकटो चावोन म्हणटा हें अशें कशें जावं येता एक वंटीक लायलोलो आरसो फादर काडून त्या मनशाक दाखयता ह्या आरशान कितलीं तुजी रुपां दिसतात ताका विचारता फादर पळयता का सांगता सगळ्याच कुडक्यांनी जेजू आसता एकटो चावोन म्हणटा हें अशें कशें जावं येता एक वंटीक लायलोलो आरसो फादर काडून त्या मनशाक दाखयता ह्या आरशान कितलीं तुजी रुपां दिसतात ताका विचारता तो फादराक सांगता आरशान आपलें एक रूप दिसता म्हूण फादर आरशाचे कुडकेच कोत्ता जमनीर मारून फोडून बरो त्या मनशाक सांगता त्या आरशान रूपकार पळय म्हूण सगळ्या कुडक्यांनी तो दिसती पडटा ती येता चिंतून फादर म्हणटा तूं दिसता तसो सगळ्या कुडक्यांनी जेजू आसता पाव वार्थान काडल्यार वीक पासून बोलदोन साकोर जावं येता सॉरी फादर म्हणलो जेन ओनबा वाडती ते परत वेता ओनबा वाट्यांक ही घोडणी कोरें तेकी जावं दिता फादर म्हणटा तूं दिसता तसो सगळ्या कुडक्यांनी जेजू आसता पाव वार्थान काडल्यार वीक पासून बोलदोन साकोर जावं येता सॉरी फादर म्हणलो जेन ओनबा वाडती ते परत बेता ओनबा वाडत्यांक ही घोडणी कोरेंच वेगळी जावं दिता ओनबा वाडत्यांक ही घोडणी कोरेंच वेगळी जावं दिता थँक्यू